गानो इरशाद भी कयो पर ज़फ़र कमाल कयो गाने में। दोस्तों हींअर असीं वञी रहिया आहियूं इतवार बाज़ार, इतवार कार बाज़ार ऐं मूंसां गॾु साहिल बि आहे। अॼु असां इहे शराट जेका ॾिसो था इहा सेल कंदासीं। दोस्तों हींअर असीं इतवार बाज़ार में अची विया आहियूं। दोस्तों हिकु मां तव्हांखे अनोखी गाॾी थो ॾेखारियां, हिनखे चवंदा आहिनि एफ एक्स खे तव्हां ॾिसो, हे एफ एक्स बि आहे पर वीगो बि ठहियलु आहे। हे ॾिसो हे वीगो ठहियलु आहे ॼण, हे भाऊ वारनि पंहिंजे शौक़ में ठाराई आहे। ऐं पोयों वरी हे डालो बि अथसि, ॾिसो था हे डालो बि अथसि लॻल, माना 2 in 1 आहे। तव्हां हिन में मतिलबु कार करे बि हलाए सघो था, वरी हिनखे वीगो करे बि हलाए सघो था, डाटसन करे बि हलाए सघो था, हिन में सभु कम तव्हां गॾु करे सघो था। भाऊ तव्हांजी गाॾी आहे न, छा नालो तव्हांजो, क्या नाम है आपका? सज्जाद भाई, आपने शौक में बनवाई है? ये मेरे दोस्त ने बनवाई थी, मैंने उससे ली थी। आपने उससे लिए, अच्छा। अब आपको जरूरत पड़ गई तो आप सेल करने आए? सेल करने आए। ये गाड़ी कौन सी है? एफ एक्स कौन सा मॉडल है? 87। अभी आप कितने में दोगे? 2,20,000 मांग रहे हैं भाई। 2,30,000। अब 2,30,000 घुरन पिया। हे गाड़ी अथव, गाड़ी भली आहे, माना अलार्म बि लॻल अथसि, पोयों माना स्टाइल ई चेंज आहे। ॾिसो था हे ॾिसो, हे वरी बंदि बि थी वेंदो आहे, हे कहिड़ो बंदि थी वेंदो आहे त वरी सफ़ा माना सुज़ुकी स्टाइल में। हाणे वरी कुर्बानी वारी ईद थी अचे त तव्हां हिन में जानवर बि खणी था सघो, बकरियूं ढोर बि खणी था सघो। बरहाल गाॾी ॾाढी भली आहे। अंदरों जो हिन जो इंटीरियर हे आहे, अंदरों इंटीरियर हे आहे। सची ॻाल्हि आहे त अंदरों तबाह लॻी पई आहे वीचारी, तारुनि में तारूं ॿारूं निकितियूं पयूं आहिनि। ॾिसो था तारूं ॿारूं निकितियूं पयूं आहिनि, संभाल कोन्हे गाॾी जी, ग़लति कयो अथऊं हिननि। बरहाल हे ज़बरदस्त लुक हिन जो ज़बरदस्त आहे। फॉर सेल लिखियो पियो आहे, जंहिं बि भाउ खे खपे हे नंबर लिखियो पियो आहे आधे जो। भाई ये नंबर आपका ही है ना? हे जंहिंखे बि खपे हे हुन खां वठी सघो था। हे नंबर अथव, मां तव्हांजी सहूलियत लाइ हुन नंबर बि रखियो थी मांव। पैसा डिमांड तव्हांखे ॾसी आहे। हे गाॾी अथव, अलार्म लॻल अथवसि। इंजन कैसा है भाई इसका? इंजन फिट है? फाइल वाइल सीपीएल सी क्लियर है सारा? हाँ अकाउंट बनल आहे। हे दोस्त चयो त तव्हांजो अकाउंट बनल आहे? दुनिया सुञाणे थी सोशल मीडिया। अरे कमांडो ई आहे? कमांडो कहिड़ा हलंदी हिते, छा थो करीं? बस यार गाड़ी सेल करण आई है। अरे तू त टिकटॉक ते बि नज़र ईंदो आहीं, दोस्तनि सां गॾु उहो ई न? सभिनी सही है। अरे केरु आहीं पाण? पाण मां गुरफत आहे। अरे पोइ गाॾी छो थो सेल करीं यार? असांखे ॾुख थींदो तुंहिंजी गाॾी विकिणंदे। अरे बी तो वठां, इन खां मथे वठंदे या घटि वठंदे? इन खां मथे वठंदो। भला जे सौदो करायां तव्हांजो हिन सां, अधे सां, कैसे हिन सां सौदो करायां? हिन सां हा हिन सां सौदो अलाए थे अलाए न थे, ख़बर न आहे। तव्हां घणा पैसा था चओ हिन जा? ये तो मूंखे कम से कम 3.5 में पई वई है। 3.5 में 94 जो मॉडल आहे? अहिड़ी गाड़ी साहब पूरे बाज़ार के चैलेंज करे मूंखे 94 ॾेखारे। अच्छा भला जे सौदो, भाई सौदा करोगे इसके साथ? नहीं सौदा नथा कनि, वाह। अञा त हवा मुंहिंजी झलकी बि ॾिठी कान्हे। हाँ ॾेखार हिकिड़ी झलकी ॾेखार, ईअं न कर, ईअं न कर, ईअं न कर। हे यूट्यूब जो चैनल आहे नेटवर्ल्ड ब्रॉस, ओ इहो झलकी। दोस्तों हे ॾिसो, हे ॾाढो फेमस आहे सोशल मीडिया ते कमांडो। अक्सर मां हिन वीडियो ॾिसंदो आहियां, टिकटॉक ॾिसंदो आहियां, दोस्तनि सां गॾु हूंदो आहे। यार थोरो हली ॾेखारनि जी हलंदो, हेॾा अच न। हाँ बसि झलकी इहा ई हुई। दोस्तों इहो अथव कमांडो। बहरहाल बाज़ार में असांखे नज़र अची वियो, फेमस आहे ॾाढो टिकटॉक ते। हिन जी गाॾी आहे मेराण, हे सेल करे थो, पर ॾिसूं साढ़े घणा थो कमांडो पैसा चई? घणा पैसा? 3 लाख रुपया। 3 लाख रुपया 94 जो मॉडल आहे। मूंखे सफ़ा वञणो हूंदो त 2.5 में ॾेई हले। 2.5 में ॾेई हलियो वेंदो, कागज़ वागज़ सही अथसि न? सभु टैक्स क्लियर आहे 22 ताईं। ओके दोस्तों, हिन दोस्त खे 2.5 में बि ॾेई छॾींदो, चए थो घणी घणी ज़रूरत पई त मां 2.5 में ॾेई हले वेंदुमि। टैक्स वैक्स क्लियर आहे, हर शइ क्लियर आहे। हे दोस्त आहे कमांडो। कमांडो नंबर जल्दी ॿुधाए पंहिंजो। इहो एतिरो ॿुधाईंदोसि ऐं लोगे मां फसी वेंदो त आउं एतिरो नथो। हलो ठीकु आहे दोस्तों, हिन लाइ नंबर नथो ॿुधाए, वरी तव्हां बार बार हिनखे कॉल कंदव, छो जो सोशल मीडिया ते इलाही कमांडो मशहूरु आहे। माहिरा खान वग़ैरह सां सभिनी सां मूं शूटिंग कई। मां ॾिठियूं आहिनि तुंहिंजूं वीडियो, मां तुंहिंजी वीडियो ॾिठियूं आहिनि, इलाही फेमस आहीं तूं। माहिरा खान सां तूं आहीं, मां ॾिठो आहे तोखे। तूं पंहिंजो जेको आख़िरी स्टाइल कयो तो मशहूरु स्टाइल आहे, वॾा वार, इहो हॉस्पिटल जे चक्कर में मां स्टाइल ॿिया छॾे ॾारियनि, जन स्टाइल जाम मूं कया। स्टाइल जाम कयो अथई। बहरहाल गाॾी ॾिसूं था, अधे जी आहे 94 ऐं फाइनल दोस्तों जंहिंखे खपे 2.5 में बि ॾींदो। ही गाॾी सही आहे, गाॾी सही अथसि, साफ़ सुथरी अथसि, चए थो गाॾी साफ़ सुथरी आहे। पाण किथों जो आहीं असल? पाण मां जाम शोरे जो जाम शोरे मां आयो आहे कमांडो। दोस्तों अॼु मां तव्हांखे उहा गाॾी थो ॾेखारियां जेका 4 महीना मूं वटि हुई ऐं मां पंहिंजे हथनि सां ठाराई आहे। हिनखे ॾिसो, स्पेक्ट्रा, किया स्पेक्ट्रा। अॼु वरी इतवार बाज़ार में अची वई आहे, शायदि जंहिंखे मूं ॾिनी
उहो सेल थो करे। सो इन इतवार बाज़ार में यूट्यूबर बि जाम थिया आहिनि, मतिलबु इन्हनि गाॾियुनि ते अचे ठाहींदा आहिनि पंहिंजूं वीडियोज़। हे बि मां तव्हांखे हिकिड़ो ॾेखारियां थो, हे बि हिकिड़ो यूट्यूबर आहे, तव्हां ॾिसी रहिया आहियो, रिकॉर्डिंग हले थी। अच्छा, अॼुकल्ह न्यूज़ वांगुरु हिननि लोगो बि ठाहिया आहिनि, हे तव्हां ॾिसी रहिया साम्हूं। सारी गाड़ी के टायर वायर चेक करे, पूरी बॉडी चेक करे कि धोखा नहीं हो जाए। ऐं माण्हू वरी मतिलबु उहो ई ॾिसंदा आहिनि जीअं टीवी जो चैनल हूंदो आहे ईअं ॾिसंदा आहिनि। अगर आप जो हे तव्हां ॾिसी रहिया आहियो। 2-4 हज़ार वो लेते हैं। बहरहाल मार्केट ॾाढी अॼुकल्ह मां ॾिसां थो त गरम लॻी पई आहे। गरम जो मतिलबु इहो हूंदो आहे त महांगी लॻी पई आहे। हिकिड़ी इहा गाॾी असांखे सुठी नज़र आई हुंडई, ॾाढी सुहिणी स्पोर्ट कलर में आहे, स्पोर्ट थी लॻे, एक्सेल कलर ॾाढो भलो अथसि, वाजी ठहियल आहे। मतिलबु कंहिं शौक़ीन जी जीअं गाॾी हूंदी आहे ईअं ई आहे। स्पॉइलर बि लॻल अथसि, साफ़ु सुथरी गाॾी आहे, हुंडई आहे, जेके टैक्सन मिलंदियूं नवाज़ शरीफ़ स्कीम जूं गाॾियूं जेके हूंदियूं। हे ॾिसो माशाल्लाह ज़बरदस्त, माशाल्लाह साफ़ गाॾी आहे, अंदरां बि इलाही साफ़ गाॾी आहे, डैशबोर्ड साफ़ अथसि, सुठी गाॾी आहे। हिकु गाॾी में हिननि कलर करायो आहे, जेन्युइन कलर हिन जो येलो ईंदो, पीलो, पर कुझु वरी प्राइवेट गाॾियूं बि हिननि में बचियूं जेके पोइ बाद में सेल हिननि कयूं हुयूं। हे ॾिसी रहिया आहियो तव्हां, ये यूट्यूबर बीठा आहिनि साम्हूं। ये भी हाँ दोस्त ये कौन सा चैनल है आपका? हमारा पाकिस्तान हमारा पाकिस्तान हमारा पाकिस्तान ऑफिशियल हमारा पाकिस्तान ऑफिशियल दोस्तों ये चैनल है हमेशा हर वीक ते एवरी वीक आप यहाँ पे आते हो? यहाँ पे हाँ। नहीं हम तो लाहौर से हैं, फर्स्ट टाइम यहाँ। लाहौर खां आया ने दोस्त यूट्यूबर आहिनि, तव्हां ॾिसी रहिया आहियो। हिननि जी पूरी टीम आहे जेका हमेशा कंहिं न कंहिं इतवार बाज़ार में हूंदी रहंदी आहे। बहरहाल इतवार बाज़ार इलाही अॼु भरियल आहे, हे साम्हूं ॾिसो तव्हां, गाॾियूं जाम अची चुकियूं आहिनि हिते। गर्मी हुजे ऐं कुल्फ़ी न हुजे, बूम बूम सुपर पंजाब कुल्फ़ी लिखियो पियो आहे, ॾिसो। ऐं हे अधो तक़रीबन हर आचर ते हिते ईंदो आहे, मां बि हिनखे ॾिसंदो आहियां। हिन जो जेको खीरु आहे तमामु सुठो आहे, तव्हां ॾिसो साफ़ु सुथिरो, मक्खियूं वग़ैरह हिते कोन्हनि, ऐं साफ़ु सुथिरो हिन जो सिस्टम आहे। हे बचपन में असां नंढड़ा हूंदा हुआसीं न, जब ॿार हूंदा हुआसीं ईअं कुल्फ़ी हुन में विझंदा ऐं हेठि हिन जे अंदरि बर्फ़ हूंदी आहे ऐं पोइ कुल्फ़ी कढंदा त वरी ॼमियल हूंदी। यार एक निकाल कर दिखाना भाई, 20 रुपये वाली 30 रुपये वाली जो भी। अरे वाह भाई, आपने 3 किलो, आप तो अकेले हो? 3 लोग खड़े, 2 लोग वहाँ खड़े? हाँ। अच्छा, ये बात भी सही है भाई। अच्छा, इन्हनि खे वरी राति थी वञे त बैटरी जो भी इंतज़ाम आहे, रात जो बैटरी हलंदी आहे। यार दोस्त एक निकाल कर दिखाओ, ये हम जब छोटे थे तब हमने देखा था कि कुल्फ़ी कैसे निकालते थे नीचे से। दोस्तों हे ॾिसो, हिन त तमामु ख़ूबसूरत ठाहियो आहे। हाणे असां ॾिसूं था त कुल्फ़ी कीअं थो कढे। यार एक निकाल कर दिखाओ यार, कुल्फ़ी कैसे निकालते हो आप? दोस्तों हे ॾिसो कुल्फ़ी कढे, हे पानी में डिप कयईं, पानी में डिप करण खां पोइ हे मूंखे ॾिनई। कितने पैसे हुए आपके? 50 रुपये। क्या नाम है आपका? अरबिश अली। अरबिश अली। अरबिश अली। अरबिश, आप हर इतवार को यहाँ आते हो? जी। अच्छी बात है यार, थैंक यू अरबिश। दोस्तों मां कुल्फ़ी वरिती आहे, 50 रुपए जी कुल्फ़ी आहे। बहरहाल कुल्फ़ी खाइणु खपे, गर्मी आहे, सो मां हिन जो ज़ाइको वठां थो, तव्हां वरी मुंहिंजी वीडियो जो मज़ो वठो। दोस्तों हे ॾिसो, हेॾां बि लिखियलु आहे अल दीवान सुपर पंजाब कुल्फ़ी। सिंध कुल्फ़ी मूंखे नज़र नथी अचे, अलाए छो सिंध कुल्फ़ी नज़र नथी अचे। ॾिसो अल दीवान सुपर पंजाब कुल्फ़ी। गानो इरशाद बि कयो पर ज़फ़र कमाल कयो गाने में। न यार, मां कुझु बि कोन कयो, ऐं हाणे त मूंखां वधीक गाना पिया ठहनि सुठा, माशाल्लाह। सुठा ई गाना चवंदासीं, जस्ट लाइक एंटरटेनमेंट यार। मां ॿुधो आहे तुंहिंजी चेन टुटी पई आहे। हाँ मां 4 बजे खां हली रहिया आहिनि दुकान ते, तुम्हारी दुकान बराबरि वारी ते। ऐं तव्हां शायदि विया हो पंहिंजे कम सां, मार्केटिंग मां केॾां, त मूंसां गॾु चांडियो मौजूदु हो। चांडियो खवाई ॾे, चांडियो हुयो? केतिरी देरि खां वेठो आहियां चांडियो? भाई 4 बजे जो आयल है। 4 बजे आयल आहे? 4 बजे खां उतां त मां हिते वेठो आहियां। सभिनि खां पहिरियां मां बाइक जी ट्यूनिंग कराई, ट्यूनिंग खां पोइ मां हिन जो ऑयल वायल चेंज करायो, ॿिया वॾा सिस्टम करायोमांसि। ठीकु आहे, जीअं हाणे ट्यूनिंग खां पहिरीं गाॾी तमामु ज़बरदस्त पई हली। ट्यूनिंग करण खां पोइ आउं 3 दफ़ा मैकेनिक ॾे आयो आहियां त हीअ गाॾी हले छो नथी। असल में ॻाल्हि आहे त चवंदा न त जेको माण्हू हले पियो त उन हिसाब सां हलणु ॾियो हुनखे। हर पूरो दोस्तनि यारनि जे चकर में अची यार ट्यूनिंग कराए, यार ट्यूनिंग कराए। तव्हां यकीन कयो इमरान भाई, मूं जॾहिं खां वरिती आहे फर्स्ट टाइम में ट्यूनिंग हाणे तूं पैसा बि भरिया, यार बाइक बि पोइते थी वई आहे न? तमामु घणी पोइते थी वई। वरी अॻियां करण लाइ हुन मूंखे चयो त चैन पॉकेट विझंदा। तुंहिंजी ट्यूनिंग कीअं तुंहिंजी? मां अल्हम्दुलिल्लाह सेठ आई न? हाँ बिल्कुल, शुक्र है अल्लाह जो, मालिक एहसान। मेमन खिले छो तो? अच्छा इंसान है यार ये, है ना? माशाल्लाह प्यारा इंसान है।
यार हिकिड़ी ॻाल्हि आहे हिन जे फेस ते नूर आहे है ना नमाज पढ़ंदो आहे 5 वक्त नमाज पढ़े तो बुढ़ा हो गया पता नहीं फील हो रहा है मुझे नहीं अबे उसने कलर वलर शेव वे बढ़ाई हुई गेटअप चल रहा है पीटीवी पे उसका पीटीवी पे करना फिर पता चलेगा कौन बड़ा है अबे यार ये बात छोड़ दे भाई बचपन से तुम मुझे देख रहे हो मेरे सामने आप हीरो थे और मैं चाइल्ड कैरेक्टर करता था खुदा कहानी बात करना मैं तो ये इस बात से तो कोई इनकार नहीं है ना फिर लेकिन मैं बात बच्चा हुआ ये ना है कि ये छोड़ दो ना ये कलर वलर करना भाई फिर मैं पता चलेगा ना नहीं हमारे इतने नहीं है हल्के फुल्के जो आते हैं ना वो उसको हम टच मारते हैं अगर ऐसे हमारा गेटअप आ हल्के फुल्के। जाए हाँ बिल्कुल हल्के फुल्के चाचा क्या हाल है अब मैं कलर ऐसा मारूंगा लाल दाढ़ी अब कहिड़ा हाल आहिनि इंशाल्लाह ख़ुश चाचा मेरे माल के बस हिकिड़ो दफ़ो बि ज़फ़र हाँ जेको अधो नालो ॿुधाए उहो नालो वरी खणी वेंदे रिपीट करे वेंदे कोशिश कंदो साईं तव्हां पंहिंजो नालो ॿुधायो सही मोहम्मद ताहिर कलंदरी अब्दुल पहलवान मर मोहम्मद ताहिर कलंदरी अब्दुल रहमान पंवर अब्दुल वाहिद पंवर वाहिद हिकिड़ो दफ़ो वरी साईं मोहम्मद ताहिर कलंदरी अब्दुल पहलवान मर अबे यार इस बंदे ने 4 दिन लगातार अपने नाम को याद किया न मां चयोमांसि अब्दुल ताहिर त तव्हांजो नालो आहे कलंदरी वरी वाहिद हाँ भाई नेक्स्ट डायलॉग ए मोहम्मद ताहिर कलंदरी जो है ना ये मेरे को उस्ताद ने नाम रखा था मोहम्मद ताहिर कलंदरी ये उस्ताद ने नाम आगे आओ आगे और अब्दुल पहलवान जो है ना वो मेरे अपने माँ बाप ने रखा है अब्दुल ताहिर कलंदरी अब्दुल पहलवान मर अच्छा हाणे जे तूं ॿुधे भई बाबा तव्हां न ॿुधाइजो ज़फ़र ख़ुदा क़सम तूं ॿुधाए मैं चांहि मां पहिरियों सभिनी खे अब्दुल वाहिद कलंदरी अब्दुल वाहिद कलंदरी वाहिद कहिड़ो पाण वारो लगारी साईं तव्हां न ॿुधायो अरे न छॾियो न चांहि पहिरीं चांहि पहिरीं न न न मोहम्मद ताहिर न कलंदरी न हाणे चांहि थी वई डन थी अब्दुल वई वाहिद पमर अब्दुल पहलवान अब्दुल पहलवान महर न हाणे बसि है ना अंकल साईं हाणे छॾियोसि बसि ग़लती थी नहीं वियसि नहीं आप बताओ खैर सॼो ॿुधा सॼो ॿुधाए मोहम्मद ताहिर कलंदरी हाँ शुरूआत ही ग़लति करे छॾी साईं शुरूआत ताहिर तो है अब्दुल वाहिद नहीं नहीं मोहम्मद ताहिर अब्दुल वाहिद मोहम्मद अब्दुल नहीं अब्दुल अंकल वाहिद ताहिर कलंदरी पहलवान महर हाँ अब्दुल वाहिद ताहिर कलंदरी नहीं यार ये तो 3 नाम हो गए अंकल अब्दुल वाहिद ताहिर कलंदरी हाँ मां पहिरें ॾींहुं त भाऊ हिन मूंखे परेशान करे छॾियो मां चयो नालो त क्लियर कर न हिकिड़ो नालो ॿुधा जरी जाओ हिन जे मां पीउ पाण मैनू पहिरीं नालो यादि कयो हिनखे रखड़ू कहिड़ो आहे नालो हुन चयो पीउ मां मुंहिंजो नालो रखियो अब्दुल वाहिद महर पहलवान कलंदरी ताहिर आ गया वो आ गया तू और कर क्या अब्दुल ताहिर नहीं मोहम्मद ताहिर कलंदरी हाली हैदर मोहम्मद ताहिर कलंदरी अब्दुल वाहिद महर अब्दुल वाहिद ने अब्दुल पहलवान अबे यार ये पहलवान वाली हरकतें कहीं से भी नहीं लग रहे हो मोहम्मद ताहिर कलंदरी अब्दुल वाहिद पहलवान महर साईं मेहर न आहे मेहर मर अबे जहाँ तो ये बदलता ना तो मामला बढ़े आता हलो दोस्तो तव्हां ॾिठो अच्छा दादा तव्हां सिंधी आहियो हूअं महर है तो माशाल्लाह सिंधी हूंदा हाँ सिंधी असांजो फरमान महर पे तमामु ज़बरदस्त editor फरमान महर आहे। शिकारपुर जो हाँ, आहे बिल्कुलु आहे उन सां गॾु इम्तियाज़ महर हुन भाउ महर भाउ हुन तमामु ज़बरदस्त वरी ज़ुबैर महर मार्केटिंग में मार्केटिंग में त लाइट वई हली साईं लाइट वली